नमस्कार, जय जोहार। का हाल हे में बात आज छत्तीसगढ़ में निकाले गए बूढ़ा देव यात्रा को लेकर के। मैं तस्वीर दिखा रहा हूँ राजधानी रायपुर की, जहाँ पे आज का हाल हे के जरिए बात हो रही है आदिवासियों की, छत्तीसगढ़ियों की। मेरे साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष अमित बघेल हैं। बघेल जी, ये जेन हे बूढ़ा देव यात्रा के जरूरत कइसे पड़ गे? हमर पुरखा देवता, हमर नदिया तरिया, हमर संस्कृति, हमर भाषा, सबला जेन सरकार में बैठे हे, तेन मन ह बदले के कोशिश करत हे। छत्तीसगढ़िया मन सरल अउ सीधवा होथन, एकर मतलब ये नहीं कि हमर सम्मान के सौदा कोनो कर ले, चाहे कोनो राजनीतिक दल हो, चाहे कोनो सामाजिक संगठन हो। छत्तीसगढ़िया मन के कुल देवता, मूल देवता, तरिया नदिया के नाव ल बदले के कोशिश करही, तो हमन अपन पुरखा देवता ल जगाए बर आज छत्तीसगढ़िया मन में आए हन। अउ आप मन ये संकल्प भी लिए हो कि बूढ़ा तरिया में जेन हे बूढ़ा देव ला स्थापित करे जाही, ओकर जेन हे प्रतिरूप भी आज यहाँ पे दिखाई दे। बिल्कुल, हमर कुल देवता, हमर पुरखा देवता, हमर बूढ़ा देव के स्थापना राजा राय सिंह जगत के द्वारा करवाए गे रिहिसे, ओकर पुनर्स्थापना करे के बीड़ा छत्तीसगढ़िया क्रांति सेना उठाए हे अउ ओला जोर से अउ ठीक से करही, पूरा सम्मान के साथ। अउ विश्व में सबसे बड़े सल्ला गागरा के निर्माण करे के संकल्प छत्तीसगढ़िया क्रांति सेना ले हे। आप ला का ऐसे लगथे कि 22 बछर राज बने के बाद हो गए, ओकर बावजूद भी छत्तीसगढ़िया मन जेन हे उपेक्षित हे, आदिवासी मन जेन हे उपेक्षित हे? छत्तीसगढ़िया मन हमेशा से उपेक्षित हे। 75 साल आजादी के हो गए अउ 22 साल छत्तीसगढ़ राज बने हो गए, लेकिन आज भी छत्तीसगढ़िया कोनो मेर नहीं हे छत्तीसगढ़ में। और ये मैं हाल दिखा रहा हूँ, ये देखिए, जोश और खोश के साथ जो है आदिवासियों की जो यात्रा निकली हुई है, तस्वीर देखिए, बड़ी संख्या में आज जो है सर्व आदिवासी समाज के जो लोग हैं और उनके जरिए मैं हाल दिखा रहा हूँ कि छत्तीसगढ़ में अभी जो है छत्तीसगढ़ियों का हाल का है। तो का हाल हे में मैं दिखा रहा हूँ बूढ़ा देव यात्रा क्यों निकाली गई है, इसके पीछे क्या मकसद है। और इस जगह पे जहाँ पे मैं खड़ा हूँ, ये बूढ़ा तालाब का हिस्सा है। बूढ़ा तालाब जहाँ पे बूढ़ा देव की स्थापना की जा रही है और पूरे जो विधि विधान से जो पूजा अर्चना की जाती है, वो की जा रही है। और यहाँ पे तमाम आदिवासी समाज के जो लोग हैं, वो जुटे हुए हैं। इसमें नंद कुमार साय भी हैं और सोहन पोटाई जैसे लोग भी हैं जो कि राजनीति से जुड़े रहे हैं। नंद कुमार साय अभी भी भाजपा के बड़े नेता हैं और सोहन पोटाई जी बीजेपी में रहते हुए सांसद भी रह चुके हैं। तो ये बूढ़ा देव की स्थापना यहाँ पे की जानी है, उसकी आज पूजा अर्चना हुई है। नंद कुमार साय जी है। साय साहब, जो है, ये ज़रूरत क्यों पड़ी यहाँ पे बूढ़ा देव की स्थापना की ज़रूरत इतने सालों बाद? देखिए, पहले हमन मध्य प्रदेश में रहेन, 2000 में छत्तीसगढ़ राज्य बनिस। वो छत्तीसगढ़ राज्य जे बनिस हे, अटल बिहारी वाजपेयी उस समय प्रधानमंत्री रहिन, तीन राज्य बनाए रहिन, बड़े बड़े राज्य ला, यूपी के उत्तराखंड, बिहार के झारखंड और मध्य प्रदेश के छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ बनाए के मतलब है, यहाँ जो छत्तीसगढ़िया है, वो मन बड़ा सीधा साधा भोला भाला है, ओकरे बर ये राज्य ला अलग बनाइन। और ये छत्तीसगढ़ उन्नति करही। हाँ। रहो, रहो, एक मिनट, इनको भी विदा करना है ना। ये अभी हो क्या रहा है? अभी का हुआ था? तो ओकर बाद में ये विचार होत हे कि भाई छत्तीसगढ़ बने 2022 हो गए और ये प्रगति जिन रूप में होना चाहिए यहाँ के सभी दृष्टि से, अर्थ, धर्म, काम, मोक्ष, चारों पुरुषार्थ के, तो ओमे छत्तीसगढ़िया सब मन ला सोच बनत हे कि भैया थोड़ा और तेजी आना चाहिए और गति में बढ़ना चाहिए। तब विचार होइस कि को होही, छत्तीसगढ़ में एक ही देव है, वो हमर बूढ़ा देव, ओकर इर्द गिर्द में बहुत सारा देव है, तो बूढ़ा देव ला जगाए जाए, बूढ़ा देव ला खड़ा किए जाए, ओमन के आशीर्वाद लिए जाए और जो कमी बेसी है ओला पूरा किए जाए। एकर बर ये छत्तीसगढ़ में बूढ़ा देव के ये विराट यात्रा ह शुरू होए हे। और एकर साथ साथ में छत्तीसगढ़ के हमर बड़ा देव, पुरखा देव अगर जागही तो यहाँ की जनता ला भी जगाही, यहाँ के गरीब दुखी लुटे पुटे छत्तीसों कुल जो छत्तीसगढ़ी है ओला भी जगाही। और ओमन के जागे के बाद में एक नया छत्तीसगढ़ के रूप रंग, एकर प्रगति, एकर संगति खाली छत्तीसगढ़ में नहीं, पूरे देश में नहीं, दुनिया में बिखरे हे। ये जो भाव है, ये छत्तीसगढ़ के बूढ़ा देव के ये विराट यात्रा है। हाँ। यहाँ देखेन के बूढ़ा देव तरिया जेन हे, नाम तो अभी भी वही है, हाँ। लेकिन यहाँ विवेकानंद जी के जेन हे मूर्ति स्थापित होइस हे, एला विवेकानंद सरोवर भी कहे जाथे, तो एमा कोनो आपत्ति हे का? नहीं, देखा, बाकी कोन कोन का नाम धरत हें, ये कई बार कोनो कोनो समय में जो जो आदमी रथे, कई झन के सोच समझ बने रथे, लेकिन मूल रूप में हमर ये बूढ़ा देव है, ये बूढ़ा तालाब है, और एकर मूल नाम अब दुनिया में का का कर देथे, वो एक अलग मैटर हो जाथे। आज भी तो हमन जानत हन ये बूढ़ा देव, ये बूढ़ा तालाब है, तो ओके फिर से सबके दिमाग में ये बात भी बैठी कि हाँ, 17 ठो नाम मत धरो, सोरो कोरी और बात अपन अपन तरीके से कभी कभी कर देथे, लेकिन मूल जे नाम है ना, ये तो हमर बूढ़ा देव, बूढ़ा देवता, पुरखा देवता, और ओकर बर जे बात बने हे, वो है बूढ़ा तालाब। से मैं छत्तीसगढ़ का हाल आपको दिखा रहा हूँ। मेरे साथ बूढ़ादेव यात्रा से जुड़े हुए तमाम लोग हैं, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी हैं, आदिवासी भाई बहन हैं, और उनसे जानेंगे कि भाई बूढ़ादेव यात्रा की ज़रूरत क्यों पड़ी, हाल दरअसल प्रदेश में छत्तीसगढ़ियों का, आदिवासियों का है का। यशवंत भाई, जेन हे का हाल हे, जेन हे हमार छत्तीसगढ़ के, और जेन हे अइसन यात्रा हम देखत हन कि अइसन सभा होए हे, एकर जरूरत काबर पड़े हे? एकर जरूरत, जब हमन अनेक अनेक मुद्दा ल लेके लड़ाई करत रहेन, अपन हक अउ अधिकार, अपन शोषण के खिलाफ, और ज़्यादातर शोषण छत्तीसगढ़ में दुए चीज है, बाहरी वर्सेस यहाँ के लोकल, यहाँ के क्षेत्रीय जनता, यहाँ के मूल निवासी, यहाँ के छत्तीसगढ़िया मन ऊपर लगातार अत्याचार, लगातार दबाव दबाए जाथे, हमर हक अधिकार छीने जाथे, हमर संस्कृति, भाखा, बोली, हमर जौन स्मारक है, हमर तरिया डबरी मन के नाम ल बदल के कहीं और दूसर प्रदेश के जौन संस्कृति यहाँ स्थापित करे के कोशिश होवत हे। तो बार बार आंदोलन करेन, बार बार ओकर से हमला लाभ नहीं, बार बार हमन जेल जान, गिरफ्तारी देन, 6-6 महीना जेल काटेन, 2-2 महीना, 3-3 महीना। तो हम सोचेन कि क्यों ना जो हमन मूल संस्कृति है हमर छत्तीसगढ़िया मन के, जो मूल देवता है, हमर कुल देवता, हमर पुरखा देवता है, बूढ़ा देवता के नाम से हमन पूरा छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया जनता ला एक करिन। अउ काबर कि सबो जैसे एक राज्य के संस्कृति कहे जाए या हमर राज्य के पुरखा देवता या राज्य देवता भी कहा जाए बूढ़ा देव ला, तो चाहे कोनो जात समाज के हो, छत्तीसगढ़ के जौन मूल निवासी है, ओकर हर के घर में जो मूल देवता है, वो एक अमूर्त रूप में माटी के तीन पिंडी, दो पिंडी, चार पिंडी कहीं रखाए है। वही हमर पुरखा देवता है, वही हमर कुल देवता है। हमर पुरखा मन में जेन मर के देवता हो गे, जेला कहिथे छत्तीसगढ़ी में हाना है, वही देवता हमर पुरखा देवता है। तो ट्राइबल बेल्ट में जौन प्रकृति पूजक हमर छत्तीसगढ़िया समाज है, वो ये बात ला भली भांति जानथे। लेकिन हमन चातर राज में जेन रहिथन, भांठा राज में, वो मन ये बात से दूरी बना डरे रहेन, वो बात हमर मन से हट गे रहिस हे। कुछ न कुछ कारण से कालांतर में हमन अपन मूल ला छोड़ दे रहेन। तो ये जौन आंदोलन है, ये शाखा में जौन बटे बटे हन, ओकर तरफ से अपन मूल जड़ की तरफ आए के एक यात्रा है। यही पुरखा देव, बूढ़ा देव यात्रा आय हमर मन के छत्तीसगढ़िया। कैसे दीदी, हाल का है? देखो, भीषण गर्मी में चल हे, सब पसनिया गए हैं, लेकिन तभो ले सब जुड़ाव होए हे, प्रदेश भर ले आज पहुँचे हो। ये जेन हे जुड़ाव, जेन हे जरूरत है आज छत्तीसगढ़ के। सबो भाई बहनी मन ला मैं सादर सेवा जोहार करत हूँ। अउ एकर आज जरूरत जो लगे हे, त आप ए भीषण गर्मी म, मोर ख्याल से 40 ले ऊपर होही, तेकर बाद भी अतका उत्साह के साथ जो छत्तीसगढ़िया भाई बहनी मन के जुड़ाव हो हे, तेमा ओमन ला फरक नहीं पड़त हे कि यह गर्मी हे। ओमन अपन स्वेच्छा से अपन स्वाभिमान ला लेके अपन बूढ़ा देव यात्रा बर आए हैं। काबर कि ओमन जानत हे कि अगर ओमन के संस्कृति, ओकर जो जड़ म हे, वो अगर नंदा जाही, तो ओमन के चिन्हारी खतम हो जाही। त अपन अस्तित्व, अपन चिन्हारी ला बचाए खातिर बर ओमन आज अपन पूरा समर्पित भाव से, समर्पण के भावना से आए हे। तो ये हमन के छत्तीसगढ़ बर, पूरा छत्तीसगढ़ बर यह एक गौरव के बात है कि स्वाभिमान जगाए के जो कोशिश लगातार क्रांति सेना करत हे और बहनी मन, जे मन पूरा जड़ ल लेके चलत हे कि भाषा, इहाँ के बोली भाषा सब झन बोलत हे छत्तीसगढ़ी, तो वो छत्तीसगढ़ी भाषा तोरो भाषा है, मोरो भाषा है, छत्तीसगढ़ी तोर संस्कृति, मोर संस्कृति, त मैं भेद कहाँ? तो अपन जो खान पान, रहन बसन, पहनावा, अपन देवता धामी तक के भी जो अलगाव के प्रवृत्ति जो इहाँ के बाहरी मन आके भाई मन के, बहनी मन के बीच म बोए हें, तेला दूर करे के प्रयास हम छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के बहनी मन अउ भाई मन भी लगातार जो करत हन, तो ओमा एक सफल एक कदम तो कम से कम आज ये दिखत हे आयोजन ए करे म, त ये बहुत गौरव के बात हे हम सब बर कि हमन के जो भाई बहनी के बीच में एक स्वाभिमान के भाव जागत हे, वह बहुत ऊंचा तक जाही और छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन राज करही, तभे ओमन के भाषा और संस्कृति बाँचही। खान पान, रहन बसन, नाच गान सब जात जात में बटे हावय, ओला हमन एक रूप करबो, हमन भी गेड़ी नाचबो, हमन भी कर्मा करबो, हमन भी सुआ करबो, हमन भी पंथी करबो, तो ये छत्तीसगढ़िया समाज के ही सब नृत्य हे, गान हे, खान पान हे, वो सब ला बगराए खातिर बर ये जो चलत हे, वह एक बहुत बड़े भगीरथी प्रयास जो करत जात हे, तेहा सफलता के पहला चरण हे। अउ आने वाले समय में लगत हे कि यह पूरा छत्तीसगढ़िया समाज अपने आप, जो छत्तीसगढ़िया, पढ़े लिखे छत्तीसगढ़िया अउ गांव के छत्तीसगढ़िया के बीच में दूरी हे, वह भी खतम हो जाही। कइसे दीदी, का हाल हे? देखो, ये पूरा प्रदेश तो जेन हे आदिवासी मन के हरे, आदिवासी बाहुल्य इलाका हे। सरकार भी कहत हे कि हम जेन हे इहाँ के संस्कृति ला बचाए बर जेन हे काम करत हन। आप ला लगत नहीं हे कि संस्कृति जेन हे इहाँ के बचे हुए हे, ओखर बर बढ़िया काम होवत? सबले पहिले मैं सब झन ला सगा जोहार, सेवा जोहार कहत हौं। आप बहुत बढ़िया बात ला निकाले हो। ओकर पहिले मैं जो हमर भैया और दीदी जोन पहिले बात कहिन हे, ओमन के मैं पूरा समर्थन करत हौं। वो तो है ही है, लेकिन जो हम यहाँ के मूल निवासी आदिवासी जोन हवन, संस्कृति कहाँ बाँच गे हे? और हम ला हर समय तो ठगे गे हे, चाहे आप कोई भी सरकार ला ले लो, है नहीं? त हमेशा कथे कि नहीं, हाँ, आप ला सब चीज देही, हमर संवर्धन करही। कहाँ हे? होतिस त का आज हम सड़क म होतेन? का आज इतना घाम में हमला निकले के जरूरत हे? हमू तो हमर घर में बैठ के हवा अउ पानी ला खा सकत रहेन ना। अतना भीषण गर्मी में जेठ दोपहर, माने तपती दोपहरी में हमला यहाँ भूखे प्यासे लइका मन ला छोड़ के आए के का जरूरत पड़ गे? त अब हम बहुत मांग कर डारेन, सब कर डारेन। अब दासत्व भी बहुत हो गे, अब समय आ गे राज करे के। और राज करही कोन? इहें के छत्तीसगढ़िया, आदिवासी, मूल निवासी, सब हम जतना भाई हन, सब झन मिलके राज करबो और अपन अस्तित्व ला हम बचाबो। और ओकरे बर आज इतना विशाल जन समूह, जन सैलाब उमड़े हे, जेन की रायपुर में देखे बर छत्तीसगढ़ राज्य में हमर ऐतिहासिक आज रैली होवत हे और सब होत हे। त चेतना हे त चेत जाए, नहीं तो फिर जब सब सामान्य जन एक एक आदमी सड़क में उतर जाही, त का दिन देखे ला पड़ही, तेन ला सोच लेवे, विचार कर लेवे। जेन ला अब काल तो वही हे, अइसने हे। सही बात। बदले हे, लेकिन अब मोला लगत हे कि पहले ले वातावरण कुछ बदले हे। हाँ, थोड़ा क्रांति सेना के भाई मन ह जेन अलख जगाए हे, तेन ह देखे बर मिलत हे, पूरा छत्तीसगढ़ में नजर आवत हे। सबके बीच में अपन अस्तित्व ला लेके सब के अंदर में एक जागरूकता आए हे, जेन विलुप्त होत रहिस हमर संस्कृति, तेकर प्रति जागरूकता आए हे। और सब एक मंच में आवत हन, हमर जेन भी हमर छूटे हुए चीज हे, जेन बिखरे हुए चीज हे, ये सब के संगठित होए से जरूर हमन ला हासिल हो जाही, ऐसे पूरा विश्वास हे। कहाँ ले आए हो आप? मैं भिलाई से आया हूँ। भिलाई ले? हाँ। भिलाई में सब बढ़िया है वातावरण? हाँ, वही तो। वहाँ थोड़ा गर्मी कम होही। गर्मी बहुत है, सब तब ले आहन हमन अपन हक मांगे बर। हाँ। समझे? हाँ। अब देखो, अब क्रांति सेना का सहयोग में। हाँ, नहीं, ये तो जेन हे दिखथे, वातावरण जेन हे दिखत हे। भाई ले पूछथन, कहाँ ले आए भाई? मैं डौंडी लोहारा क्षेत्र से, भोरमरा से। अच्छा, तो का हाल है आपके डौंडी लोहारा के? हमारे तरफ सर, हम आदिवासी भाइयों में उतना संगठित नहीं हो पाया था, लेकिन आज छत्तीसगढ़ी क्रांति सेना के माध्यम से हमारे नवयुवक साथियों में भी आज उत्साह और उमंग हो गया है कि हम अपने छत्तीसगढ़ के और हमारे संस्कृति को हम फिर से अपने अस्तित्व को वापस ला सकते हैं। भाई मन जेन हे कतका विकास करिस हे अतका बछर बाद, जेखर पूरा इलाका हे गोंडवाना राज कहे जाथे, कतका विकास होए हे आज? हमर आदिवासी मन के विकास नहीं होए हे। छत्तीसगढ़ जब बनिस तो एक सपना रहिस हे कि आदिवासी मन छत्तीसगढ़ के मूल निवासी हे, लेकिन आदिवासी मन के विकास नहीं होइस, जोन परदेसिया आए रहिस हे। और आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोन एक आंदोलन करत हे कि मूल देवता हमर बूढ़ा देव देवता, ये बूढ़ा देव हमर जो पुरखा हरे, वो हरे, ओला आज छत्तीसगढ़ क्रांति सेना स्थापित करत हे। बूढ़ा देव तालाब जो रहिस हे, हमर जो राय सिंह राजा रहिस हे, ओकर नाम से रायपुर बसे हे। अउ वो ह ओमा 7000 एला 6 महीना में ए तरिया ला कोड़ाए रहिस हे। भाजपा के सरकार रहिस हे, विवेकानंद सरोवर कर दिस, वो 3 महीना यहाँ गुजारिस, ऐसे कहत रहिस हे, ओला विवेकानंद सरोवर कर दिस। ओ समय हमर जोन लेके आपत्ति, आपत्ति, नाम बदले जाए। वो तो बूढ़ा देव तरिया है, वो विवेकानंद सरोवर करना च नहीं रहिस हे। मूल हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के उद्देश्य है कि हमर जोन मेन छत्तीसगढ़िया हन, ओमा साहू, तेली अउ देवांगन समाज है। सर्व समाज है। छत्तीसगढ़ क्रांति सेना एकर मुहिम चलात हे अउ हमर आदिवासी भी ओकर साथ जुड़े हे। आओ जरा छोटे भाई से बात करथन। का नाम हे तोर? मेरा मन ध्रुव। छत्तीसगढ़िया में। मन ध्रुव? हाँ। त तोर मन म का हे, कहाँ ले आए हस तैं? मैं यही रायपुर। रायपुर? त जेन हे बूढ़ा देव के बारे में सुने होबे, जानत होबे कुछ? हाँ, हाँ। हैं? हाँ। तो बूढ़ा तरिया के बारे में जानथस नहीं? नहीं। नहीं जानस? जाने लगही, एकरे बर तो होए हे आयोजन। हाँ। है ना? त जेन हे तैं का करना चाहत हस, जेन हे आगे जेन हे का करना हे तोला, कुछ सोचे हस? हाँ, आईपीएस ऑफिसर बनना है। आईपीएस ऑफिसर बनना है। ठीक है, तो आईपीएस ऑफिसर बन के का करबे? मैं बस ये, जैसे कि अभी यहाँ पे हमर ये बूढ़ा देव बर, जैसे अभी सब ये है ना गोंड़ समाज मन, ओमन ला अभी कोई भाव नहीं मिलत हे, कोई नहीं जाने। नहीं मिला, ऐसे लगथे? हाँ, लेकिन ऐसे काबर लगथे, जबकि कतका झन जेन हे आईपीएस, आईएएस होए हे, सब तुंहरो समाज ले जेन हे। काबर कि देखो, कोई ना दूसरा समाज के मन हे, ओमन एला एकदम ऐसे बोल देथे कि ये का हे, कौन से समाज हे बोल के, एकरे से। अच्छा, ठीक है, भाई ले पूछथन ना, अरे कहाँ भागत हे? एती आ, एती आ, एती आ, एती आ। ए, हो। ए, पाखी जेन हे लगे हे, जेन हे। ये चिन्हारी हे जेन हे। ये हमर आदिवासी के चिन्हारी हरे। हाँ। जी। ये जेन हे, एला हमेशा जेन हे पगड़ी के साथ लगाए लगाए जाथे। अच्छा, आप कहाँ ले आए हो? मैं रायपुर ले यहीं रहे। ये रायपुर ले। ठीक होए, पहले ले कुछ हाल अच्छा होए कि नहीं होए आदिवासी समाज? पहले से तो अभी कुछ हाल अच्छा नहीं होए भैया। काबर ऐसे लगथे? ऐसे लगथे कि काबर, अब देखा तो खुद ही, जो हमर बूढ़ा तालाब के नाम हे, बूढ़ा तालाब के नाम हे, वो नाम एक जन जो हमर पूर्व देवता हवे बूढ़ा देव, ओकर नाम से चलना चाहिए। ये हमर सर्व समाज आदिवासी के हरे। बूढ़ा देव यात्रा में बातचीत कर रहा हूँ, जो पहुँचे हुए हैं प्रदेश भर से आदिवासी और छत्तीसगढ़िया समाज के अलग-अलग वर्ग के लोग जो है, खास तौर पे जो है महिलाओं से बातचीत हो रही है, दीदी लोगों से बातचीत हो रही है। उन लोग जो है अपनी बातों से ये बताने की कोशिश कर रहे हैं कि भाई जो है बदला क्या है समाज में, समाज का वातावरण क्या है, छत्तीसगढ़, 22 साल की छत्तीसगढ़ में आज छत्तीसगढ़ियों की स्थिति क्या है, इस पर भी बातचीत हो रही है। तो दीदी लोग हैं, लेकिन दीदी लोग इस वक्त कुछ सुनाना चाहते हैं, तो पहले वो सुनना चाहिए, शायद उसमें भी बहुत सारे संदेश हैं। तो बातचीत की शुरुआत जो है उस गीत के साथ जो आप लोग सुनाना चाह रहे हैं। सीधा डायरेक्ट। हाँ, एकदम डायरेक्ट शुरू कर। नहीं, थोड़ा सा ये बताइए ना, काहे कि जौहर जौहर मोर ठाकुर देवता, सेवर लागौं मैं तोर। जौहर जौहर मोर ठाकुर देवता, सेवर लागौं मैं तोर। ठाकुर देवता के मंडुआ छवाएंव, फूले ऊपर बना के हंसा। हंसा चढ़थे मंडुआ छवाएंव, फूले ऊपर बना के हंसा। हंसा चढ़थे मोर मूंग अउ मोती, फूले चना के दार। हंसा चढ़थे मोर मूंग अउ मोती, फूले चना के दार। अच्छा, ये जेन गीत हे, ये कब गाए जाथे, ये जेन हे? ये गौरा में जब फूल कुचरथे ना, गौरा गीत, ईसर गौरा में फूल कुचरथे, ततका बेर हमर जेन दीपावली में जेन फूल कुचरथे, ओमे करथे। अच्छा, ये बारात वगैरह जब निकालते हैं? हाँ, गौरा गौरी बारात निकलथे, तो वो दोनों को शादी करते हैं ना, ईसर गौरा के, तब बारात के टाइम गाते हैं। जब दिवाली पर्व होता है, उसी समय का है। चार ठो गाथे ना, वो वाले। वो सब है, लेकिन हमन गएंगे नहीं, तो हमर देवता आ जही नहीं, तो बड़ा गड़बड़ हो जाही। तो आज तो हमन देवता ला जेन आह्वान ही करत हन। देंगे, काबर कि हमन में अतका शक्ति है, ओला समय पे नदिया भीतर के जल हर टेंगना। ओला समय पे गाएंगे ना, तो ज्यादा अच्छा है। फिर देवता जागी तो हम नहीं जाने। नहीं जाएंगे, नहीं संभाल पाऊंगे। नदिया भीतर के जल हरी टेंगना, नदिया भीतर के जल हरी टेंगना, जाही बसे जसमोतिन के अचरा, जाही बसे जसमोतिन के अचरा। छोड़ो छोड़ो रे टेंगना मोरे अचरा ला, छोड़ो छोड़ो रे टेंगना मोरे अचरा ला, मोर घर ससुरे बिराजे हे ना, मोर घर ससुरे बिराजे हे ना। ससुरे ला देबो बसला अउ बिंदना, ससुरे ला देबो बसला अउ बिंदना, छोलत छोलत दिन जाही हो ना, छोलत छोलत दिन जाही हो ना। नदिया भीतर के जल हरी टेंगना, नदिया भीतर के जल हरी बसे हे मोतियन के अचरा। जय बूढ़ा देव। ज्यादा नहीं गान, काबर हमन विस्तार से गाएंगे नहीं, तन कहीं आगे देवता ला, तन आपो मन कवर नहीं कर पाहू। ऐसे है। बूढ़ा देव, जय सेवा। तो हम सबके हिस्से जो है हमारा मूल बचा रहे, हम सबके भीतर हमारा कुल बचा रहे, यही संदेश देने की कोशिश हुई है इस जय बूढ़ा देव यात्रा के ज़रिए। और उम्मीद करता हूँ कि जिस उम्मीद के साथ जो जुड़ाव हुआ है छत्तीसगढ़ की इस राजधानी रायपुर में, शायद इसका पूरा असर पूरे छत्तीसगढ़ में दिखाई देगा और ये पीड़ा, ये भाव शायद आने वाले दिनों में दिखाई ना दे कि हमें अपने कुल को बचाने के लिए, हमें अपने मूल को बचाने के लिए इस तरह की किसी यात्रा की ज़रूरत पड़ रही है। आज के लिए इतना ही। बाकी खबरों के लिए आप देखते रहिए न्यूज़ 24 मध्य प्रदेश छत्तीसगढ़।